ढेंकानाल बनखंडरे असुरक्षित गजराज 7 वर्षरे आखि बुझिले 106टी हाथी। उग्र हेउची हाथी मଣିषर लड़ई। 2018 रे एकाठी विद्युत आघात मरिथिले 7टी हाथी। हाथी आक्रमण रे 207 जनक मृत्यु हेलानी। बंटा हेलानी 24 कोटी रु अधिक सहायता राशि। ढेंकानाल बनखंडरे हाथी मଣିष लड़ई क्रमिक दिन बढ़िबारे लागिछि। एथिरे रोक लगाइबाकू सरकार योजना पर योजना करुथिले मध्य वन विभागर खामखियाली और दायित्वहीनता मनोभाव जोगु जिले में सबु योजना प्रायतः विफल होउछि। केतेबेले मଣିषक द्वारा तो केतेबेले विद्युत आघात रे हाथीर जीवन जाउथबा बेले पुणी केतेबेले हाथी आक्रमण रे मଣିषक मृत्यु होउछि। गत 7 वर्ष धरी हाथी मଣିष विवाद उग्र रूप नेबा पछरे जंगल रे हाथी मानकर खाद्याभाव मुख्य कारण होछि। अन्य कारण गुड़िक मध्य हाथी संख्या वृद्धि, जंगल क्षय, हाथी चलापथ और हाथीर प्राकृतिक बासस्थलीर सीमा संकुचित हेबा सह पानीय जल अभाव बोली कुहाଯାଇपारे। हाथी मଣିष लड़ई रखिबाकू सरकार करथिबा योजना गुड़िक मध्य हाथी स्पाट नियुक्ति, गजबंधु योजना, हाथी उपद्रुत अंचल में साइरन, महुमाछी बाक्स, ऐरावत जान व्यवस्था, जंगल मध्य हाथी लगी खाद्य उपयोगी व्यापक वृक्षरोपण सह पीवा पानी जलाशयर व्यवस्था और रिहाब आदि कार्यकारी होइछि। सेहीपरि हाथीर गतिविधि लक्ष्य करने और शिकारी दाउरू रक्षा सीसी कैमेरा, हाथी अंडरपास, ओभरपास परि अनेक प्रकल्प कार्यकारी होछि। हाथी कॉरिडोर, जंगल सीमारे ट्रेंच, हाथी माने जेपरी जनबसती को न आसी पारिबे सेतिपई केतेक अंचल रे सौरशक्ति माध्यम तारबाड़ आदि दिया जाय अछि। अन्यपटे एसबु पई सरकार डिविजन को कोटी कोटी टंका अनुदान दउछंती, किंतु जिले में एसबु योजना दायित्वहीन भावे निम्न मानर हेउतबा बेले सबु जेमिति दिगहरा होई केवल कागज कलम रे चलिछि। हाथी स्वाड को अन्य काम रे लगा जाउतबा बेले प्रतिवर्ष खाद्य पई लगा जाउतबा चारा गुड़िक वृक्ष रे परिणत न होई जंगल क्षय हेउछि। आसिथिबा ऐरावत गाड़ी केवल कपिलास रेंज रे पड़ी रही सभा बढ़ाउछि। सरकारक पक्षरु सचेतनता, सतर्कता और विभिन्न योजना संपर्कित कार्यगुड़िक ठीक भावे तनखी करा न कले आगामी दिन में हाथी मଣିषर लड़ई भयंकर रूप नेबा आशंका को दूरेई दिया जाय न पारे। ढेंकानाल बनखंडरे 2017-18 वर्ष रे 20 हाथी 21 मଣିषक जीवन जाइछि। 2018-19 रे 17 हाथी और 29 मଣିषक जीवन जाइछि। 2019-20 रे 16 हाथी और 22 मଣିषक जीवन जाइछि। सेहीपरि 2020-21 रे 6टी हाथी और 35 जन मଣିष, 2021-22 रे 13टी हाथी और 22 जन मଣିष, 2022-23 रे 17टी हाथी और 35 जन मଣିष एवं 2023-24 रे 13टी हाथी और 32 जन मଣିषक जीवन जाइछि। 2024 मसीहा एप्रिल रु अगस्ट 5 तारीख मध्य 4टी हाथी और 13 जन मଣିषक जीवन जाइथिबा वन विभाग सूत्रରୁ जणा जाइछि। एथिरु गत 7 वर्ष रे समुदाय 106 हाथींकर विभिन्न कारणरू मृत्यु होइथिबा बेले हाथी आक्रमण रे 207 जनकर जीवन जाइछि। 130 जन लोक आक्रमण होइछंती। मृत व्यक्ति परिवार को 7 वर्ष मध्य 24 कोटी 47 लक्ष 20 हजार टंका सहायता राशि प्रदान करा जायथिबा बेले अकर्मण्य होइथिबा लोक मानकु 34 लक्ष 5 हजार टंका सहायता राशि प्रदान करा जायथिबा विभागीय सूत्रରୁ जणा जाय अछि। मोना सुंदर नायक फॉरेस्ट गार्ड जोर माठाबरे आज अभियोग करथिले कि तंगर हाथी नष्ट सब कर दैछन धान आपण आस्थिले इनकर कोन देखिले ना हाथी नष्ट करूछ एबडे नष्ट होइछि अधिक बिल नष्ट होइछि एबे कोन 40-50 एकर कर जे करू आपण जाय ना चलन यदि न हम अभ्यास कोन तंगर प्रतिकार आपण करिवे तंग केमते मिलिबो तंगर क्षति करून से अनुकंपा पोर्टल रे अप्लाई करिवे। अप्लाई करला परे सर्वे हला पे ना मिलियो। सरकार कहते कि हाथी आसुंती किंतु आपण मानको फोन कले आपण आसु नाहंती कि फोन भी ना हमें काली भी आस्थिलु। काली केते जण थिले हम आसला लोक किंतु पळेले चारटा तापर बसिले लोक ना आसिला हाथी पछी साले सीमा निर्धारण को लेकिन गोटे दंड होची आपण कहउछन देगा वाला आसीबे ना ना हम कहिन तो हमहु के पचार कहू चाह विषय करतो ना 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 एटा सीमा किंतु आगे बॉर्डर अछि देगा हमर बॉर्डर।
ଆପଣ ଆସୁଛନ୍ତି ଲୋକଙ୍କ ଅଭିଯୋଗ ଯେ ଆପଣ ଠିକ ସମୟରେ ଆସୁନାହାନ୍ତି, ଯଦି ଆସୁଛନ୍ତି ରାସ୍ତାର ତଳକୁ ଓହ୍ଲୁନାହାନ୍ତି। ଆମର ହାତୀନାରେ 30 ହାତୀ ଅଛି। କେତେ ଦିନ ହେଲା ସେ ହବନି 10-12 ଦିନ ହେଲା 30 ହାତୀ ଅଛି, କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ ରହୁଛନ୍ତି। ସେପଟେ ଯେତେବେଳେ ବିଲରେ ଖାଉଛନ୍ତି ଆମେ ସେଇପଟେ ଗାଁଟା ରହୁଛୁ। ଯେତେବେଳେ ସେପଟୁ ଧର ଏବେ ଏପଟେ ଯେତେବେଳେ ଆଉ ଫୋନ ଆସୁଛି ଏପଟେ ଆସି ବାହାରୁଛନ୍ତି ବୋଲି ତାର ଏଠି ଆସୁ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ଯେତେବେଳେ ଆସୁଛନ୍ତି ରାସ୍ତାରୁ ତଳକୁ ଓହ୍ଲଉନାହାନ୍ତି, ସେ ଅଭିଯୋଗ ଲୋକ କରୁଛନ୍ତି। ନା ଓହ୍ଲଉଛନ୍ତି, ହାତୀ ତଳେ ସେମିତି ପଚାରୁନାହାନ୍ତି। ଲୋକ ତ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ଲୋକ ମନେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆପଣ ଯୋଉ ଅଭିଯୋଗ ଲୋକ କରୁଛନ୍ତି ମିଛ କହୁଛନ୍ତି। ତାପରେ ଫରେଷ୍ଟ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ବାଣ ଫାଣ ଟିକେ ଆମକୁ ସୁବିଧା ଦିଅନ୍ତି, କଣ ସୁବିଧା ଆପଣ ମାନେ ଯେହେତୁ ଲୋକଙ୍କର ଖାଇଗଲାଣି ଆଉ ଯାହା ଅଛି ଆପଣ ସେଥିପ୍ରତି ସୁରକ୍ଷା ଦେବେ ନା ନାଇଁ? ହଁ ସୁରକ୍ଷା ଦିଆହବ, ଲୋକ ଆମ ସହିତ ସହଯୋଗ କଲେ ମୁଁ ଡାଳସିଙ୍ଗା ମାର୍ଥାପୁର ବାସିନ୍ଦା ଗଣେଶ୍ୱର ସାହୁ। ମୁଁ ଜଣେ ଚାଷୀ। ଆମ ଗାଁ ଚାଷ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ ଏବଂ ଆମ ଗାଁ ପାଖରେ ଆମର ଖଣ୍ଡୁଣୀ ମାଙ୍କ ଜଙ୍ଗଲ ଅଛି। ସବୁ ବର୍ଷ ହାତୀ ଯାଆନ୍ତି ଆସନ୍ତି କ୍ଷତି କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏ ବର୍ଷ ଏତେ ପରିମାଣରେ ହାତୀ ଆସିକିନା ଏତେ ଜମି କ୍ଷତି କଲେଣି। ବର୍ତ୍ତମାନ ଧାନ ବାହାରୁଛି, ଧାନ ଅମଳ କରିବା ଟାଇମ। ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ଧାନକୁ କ୍ଷତି କରୁଛନ୍ତି ସେ ଧାନକୁ ଆମେ ଆଉ କିଛି କରିପାରିବୁନୁ, କେବଳ ନଷ୍ଟ ହବ। ଧାନର ବର୍ତ୍ତମାନ ଏମିତି ବାହାରୁଛି, ହାତୀ ଆସିକି ବାରମ୍ବାର ଆସିକି 15 ଦିନ ହେଲା ମାନେ ଆସୁଛନ୍ତି। 15 ଦିନ ଭିତରେ ଆମେ ସବୁଦିନ ଆସୁଛୁ ତଡୁଛୁ, ସିଏ ଆମେ ଗଲା ପରେ ହାତୀ ଆସିକିନା ପଶିକିନା ଖାଉଛନ୍ତି। ଫରେଷ୍ଟ ବାଲା ପରଦିନ ଆସିଥିଲେ, କାଲି କେତେବେଳେ ଆସିଛନ୍ତି ଯାଇଛନ୍ତି, ମୁଁ ତ ନଥିଲି ପଳେଇଥିଲି। ଏମିତି ଆସୁଛନ୍ତି ଯୋଉଟା କି ମାନେ ହାତୀ ପଶୁଛନ୍ତି ବିଲରେ ଖାଉଛନ୍ତି, ତା ପଛରେ କହୁଛନ୍ତି ପଳେଇଲେ। ଏମିତି ହେଇକିନା ଆମ ବିଲ ଗୁରା ବର୍ତ୍ତମାନ 30 ଏକର ଭଳିଆ ବିଲ ନଷ୍ଟ ହେଇଗଲାଣି, ଯାହା ଫଳରେ କି ଆମେ ଆଉ ଅସମ୍ଭାଳ, ଆଉ ଲୋକ ମାନେ ଅଥୟ କେମିତି କଣ କରଜ ବାଡି ଯୋଉ ଆଣିକିନା ଚାଷ କରିଥିଲେ ସେ ତାଙ୍କୁ ସୁଝିବେ କଣ କରିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ବହୁତ କ୍ଷତି, ତା ପ୍ରତି ଆମର ଯଦି କିଛି ତା ପାଇଁ ସରକାର ଅନୁଧ୍ୟାନ ନ କଲେ ଆମ ଚାଷୀ ମାନେ ଯାଇକିନା ରାସ୍ତା ରୋକ କରିବେ, ନଚେତ୍ ରେଞ୍ଜର ଅଫିସ ଘେରାଉ କରିବେ। ତେଣୁ ୟାର ପ୍ରତିକାର ଆପଣଙ୍କ ମାନଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଟିକେ ହେଲେ ଆମେ ଚିରଉପକୃତ ହବୁ। ଢେଙ୍କାନାଳରୁ ଅକ୍ଷୟ କୁମାର ନନ୍ଦଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ବି ନ୍ୟୁଜ୍।